ग्योच। वा। कुणसे सासरवाडीम ग्योच। हा। कुणसे आजोळेम ग्योच। शाबास। अरे कुणसे लाडली बेटीरे घरे छ। वा। बापू। हा। आज 13 दन हेगे। शाबास। लास्टेरो टाटा करन। हा, हा। तू बेटी जमाई। वा। नात्या पोत्यान छोड देन चलेगो। वा। अब होटो आयेनी रे। शेवटेर हाते कर हमार विष्णू महाराज आबाल क्यो। बापू चलेगो। आपणो मामा कोनी? हा। याडियो? हा। आजेस ताणी ये तांडे माई कतरी याडी कतरी बाप चले गे। चले गे। आणो सिरियल छ। हा, हा। शास्त्री साहेबराव महाराज का बाला हमार विष्णू महाराज क्यो? क्यो? आणो सिरियल छ। हा, जाओ। आंगाडी दादा ह्यो। हा। पुन्हा बाप ह्यो। वा। पुन्हा बेटा, पुन्हा बेटी। वा। पण हा मरण हानू छ काई? आंगाडी दादा मरगो। हा। पुन्हा बाप। कोनी? अन पुन्हा मोटो बेटा। हानू छ काई? हानू छेनी। हा। काई फरुत्याम चले गे। वा। काई मोठ्या जवानीम चले गे। शाबास। काई बुढापणेम आयुष्य झाडे पर आंबा पाकन। हा। सेंद्रिय आंबार नाही पिळो चटक होत नी। वा, वा। जो पिळे चटक हेन जाणो, हा, हा। फरुत्याम जाणो, मोठ्या जवानीम जाणो, ई तमार हमार हातेम छेनी। छे, छे। ई तमार हमार हातेर माई फक्त, हा, हा। ये जीवनेर माई आतानी कुरी येर छ। वा। आपण एकेमेके सोबत सासू बोडी कुरी येर छ। हा, हा। जटाणी दरवाणी कुरी येर छ। वा, वा। ये घरेर माई आपे नाम करेर हो तो सोनेती हेनी। हा। आचे कपड्याती हेनी। वा। नाम करेर हनो, हा, हा। तो मुंडेती मीठो बोलो। वा। सासून याडी को। वा। याडी छ ऊ। हा। अरे 15, 16, 17 वर्ष ताईन आपण जन्म देवाळ याडी छ। वा, वा। आणि नंतर, हा। आयुष्य आपण पुरो पार पाडेवाळ घरे माई सासू। छ। ऊ याडी छ। वा। नणदेन भेने को। हा, वा। हा, नणदेन भेने को, जटाणी दरवाणी भेनेर नाही रो। हा, हा। ये घरे दही दुधेर हांडी उपळच उपळच। वा, वा। ये घरे, हा। दही दुधेर हांडी उपळच उपळच। शाबास। आणि हम एकेमेकेन तुंबन रिया। हा, हा। खापरेर घड्या करा को फुट जावच। वा, वा। हा येळ केन आवाळ कोनी, केन आवाळ? करन भजन, हा। भगवानेर लोई लाडली दी भेने, वा। अब दोई भाईन संदेश देरी, संदेश। दोई भेने लाडली भाईन केरी छ, भाईन। भलामती रामने ती आवतो, भादर बियारी लागी हाते बलावतो। काल करो हीरा घरे न आवतो। आजो आजो हीरा बोले न आवतो। भेने साम कराई भाई गिये न गिये कराई अशा किदी काई? कोनी। या मन मालम छ। हा। मारो भाई आरोज करन किये पर आंगणे पर, हा। टेकाडे पर वकलडी जातान लाडली बेटी देखच। हा। मारो बाबल आवाळोच। शाबास। मारो हिरेना मना आज मारसाम भेटेन आलोच। हा। परबाती ती बाटी खाईनी या। वा। करन आज मन मालम छ। हा। मना सुद्धा दी बेटी छ। वा। जन बेटी यात्रा कोबले नाही वाट जोवच। हा, हा। करन अब बाप तो आए वाळो जाए वाळो। शाबास। फोन करे वाळो भुकी तरसीन आई छ कोनी कते शाही करन पूछावाळो बाप छेनी। वा, वा। पण खरो मा सेवा भायर पे जब करू छु। वा। दोई भाई छ, हा। दोई भेने, वा, वा। रप्यार बंगडी दराव मत। वा। रप्यार बंगडी दराव मत। झंपर दराव मत। हा। फक्त मुंडेती प्रेम दो। हा। तमार भेनेरोई म देख मेलो छु लुराणार तांडेम दोई लाडली भेनेरो दही दुधेर नाही छ। हा, हा। दोई भेनेरो घरे त्याचो छ। शाबास। भेने फक्त, हा। तमार भावेरी भुकी छ, भावेरी। ध्यान करा हीरा बोले माया ओ। रुपया राखी बांधे जाऊ छु। अरे ससरो मत मेले तो, मालक मत मेले तो, पुटो भरन हमारी भेने, हमारी बेटी मार खावच। वाह। पण भाई भोजाई सारू, हा, हा। हरे पाले छेळी पडच। वा, वा। जो घरना आये सारू याडी बापे, हा। भाई भोजाई मुंडो देखे सारू, हा, हा। हमारी लाडली बेटी, हा। याडी बापेर आशा करच, याडी बापेर आशा। अरे राम। आओ जोई राधा रे कारण। बोला आओ जो मारे बाबा ले ना। ए, ए, आदो, आदो, हीरा, वो बाला जाओ। आता कोनी मन मालम छेनी। हा बा। पण मग डायरेक्ट मुंडे बोलायलो छो, हमारा बालिष्ठ महाराज की होतू। हा बा। लाडली भेन आवच। हा बा। एक दी छिजार आवच न तो एकली धाटी धाटी आवच। वा, वा। जेन वकील कच, हा, हा। जेन मारवाडी हीरा कच हमार लाडली भेने। वा। ओन भाई देखलच। शाबास। देखले तानी एक गल्ली, वो गल्ली जनावर निकळ जाव, निकळ जाव कई बाई। वा। परेन, परेन निकळ जावच। हा, हा। हमार भेन मुंडो। हा, वा। पुटो भरन मार खावच। वा। आवडा सासरवाडी जामीन कोर्टे माहिती होत तू छुटन आवच। शाबास। अन भाई देखता ये गलीन वो गलीन जावच। वा। लाडली भेना हुबी आंगणे माय। हुबी भोजाई देखली नणदेना। जायदा भाई चले गो तो। हा बा। कळजे पर छाती मोटो बोंडा मेले। हा। बेन घरे मुंडा गान हुबरच। वा। 17-18 वर्ष हे घरेम काम करी करायच। हा बा। खरपेन ले जाव घर रानेम। हा। दाडे साम देखत बाई रोजेवाणी। वा। दाडो देखो नी, दाडो डगर को। हे घरेम काम करेवाळी। हा। 17-18 वर्ष हमार लाडेली बेटी, हमार लाडेली भेनी चार किती काही। वा, वा। राते 7 वाजगे, 8 वाजगे, 9 वाजगे। हा। तर ये घरेम काम कर मेली चर भरा। वा। अन वो लाडेली भेन। हा बा। ये घरे मुंडा गाताय हुबरच। वा। घरे मुंडा गान हुबरे पर। हे। भोजाई घरे माहिती निस्तु दिटी की आता कोनी भेन काय पडी कती बती हानू छा। वा। ताट्या काटो मुंडो करलच। शाबास। भोजाई रो, हा। नणदे रो मुंडो देखावो ती भोजाई रो ताट्या काटो जो मुंडो वचा। हा। अरे हमार लाडली बेटी। हे। सांभाळ बापी मारी वाते ना। आई जुमा मारे रे करना। रात भर रे ना प्रभाती जाऊ तू। आंगे ती चौताळन बोलत भोजाई जन हमार भेन, हे। हमार बेटी कच बाबी, वा। रातभर जाईचू। शाबास। सोफा सेट मत द, गादी पलंग मत द, खुर्ची मत द भाभी। हा, हा। म फाटे चवाळा आपरूचू। वा, वा। रातभर रुचू। हा, हा। अन परभाती घरन जाऊचू। शाबास। रातभर रेन परभाती जाऊचू कच रे। हा, हा। कारण मार भाई उना। काई? मग मारे लाडेली भाई रे भेने उरे भाई उन संदेश देरो छू। वा, वा। हमार भेने पर, हा। भेने उती तन मत छोड़दो, भेने उती तन मत। अये भेने, हा। बाबा तमार खोळेम नाकन गयो, तमार खोळेम। अब भेने करन समजोस मत। हा। भोजाई हमारी नणदे करन उन्हें समजो मत, म फकू पड़न करो छू। हा। अब हमारी बेटी छको। वा। नणदे ना, हा। हमारी बेटी भोजाई समजो। वा। हम भाई करन मत को, नाते ती भाई छे, बापेरो प्रेम लाडेली भेने उंदो, भेने ना। करन भगवानेर नाम, हा। विष्णु महाराज केलागो सांभळेन छे। वा। सांभळेती आचे आचे मनक्यार कल्याण होगो। शाबास। हा, शास्त्री साहेबराव महाराज के सांभळेती कल्याण होच। हा बा। न सांभळे तो घरेर धिंगाणो होच। होच। वा। कारण साधू संत सुद्धा केमेले। काई आहे? हा, केरो काई ले जाईस रे बेटा, हात मसळतो जाईस। शाबास। याडी बापेरो सामळणो, हा। काका दादारो सामळणो, हा बरं। तांडेम सामळणो, वा। साधू संतेर सामळणो। वा, वा। ये जीवनेरो भलो, जीवनेरो भलो। ए मान, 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 मारी वातेन मान। मान रे बेटा घरेमा मान रे, तांडेमा मान, सारी देशेमा मान। मानो कोनी तुटगी मान, काई कागड़े धुड़ेमा जान। ए मान, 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 मारी वाते। ए मान गो बेटा घरेमा मान रे, तांडेमा मान रे। ए मानो कोनी तुटगी मान। मनेती कोनी करो यामा। हा। विष्णु महाराज आबाज भजन किदो। काय? तेर आमदारकीरो फॉर्म भरो होतो। हा। एकलो माटी निवडून आलो तो नी। शाबास। तेरीच गरज कोनी येते। हा। 4,35,000 लोक हेते ओर घरे। वा, वा। एकूण टोटल 4,35,000 लोक ओर घरे। वा। हा। मानो कोनी ते। शाबास। मानो हेतो तो खासदार आमदार हेतो। वा। मानो कोनी करन भजन करो तुमा। वा। मान, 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 करन मान रे छोरा मान। बापेर मान। याडीरो मान, बापेरो मान, भाईरो मान। वा। मान रे मान। हा रे। बघू पडन कसा। हा। मांडवधारी रावणेश्वरी। मानल रे कोटी राया वाट भाई। हे, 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 धुळेरो भाई। मान, मान, मान रे। मंडोदरी, हा। पगु पडन केरी याडियो। हा। ए पतिराज, हा। म केरी छूनी मान, मान नी। हा। तम भी मनावो छो। म ईशे पांग बोल्यालो छू। मान नी। हा। हमारो मान नी तू। कोण कच? हा। मंडोदरी, 80,000 बापड़ी। वाह। के ना? ये जे, ये वचकावर भजन करो छू मा? वाह। ओन 80,000 रकच, 80,000। हा। हा, साडी बदलाव छ नी? वाह। घंटाम एक, 2 घंटाम एक पार घेती है। जो तू कतरी बापड़ी बदलायो, हा, हा। तरी 80 छानी रे। वाह। अन પછી एक राम प्रभु एकली। वाह। चुलो चेतायवा, जाग झाड्यावर कोई छेनी हो। वाह, वाह। आणि एकी सीतान काढाय। का? कसेन लाय? हा। पगु पडरी छू म तारो। हा, हा। मार सामळ नी। वाह। ये सीतान लेजान होटो दिया। वाह, वाह। राम प्रभु सीतान दिया रे, एकलीच छ। हा। तोन 80,000 छा। वाह, वाह। जे मांगे जको मळेवाळो छ। शाबास। पण ओन देखो, मन शिकायला काई तू? हा। मन ना? हा, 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 हा। मन काई किची काई? मन केन वचका किदे, तो रावणे सिरकेर काटो निकळ गो छ। हा। जन मंडोदरी सामळेरी जना, मंडोदरी वरो सामळेन जन देवरेन केला। हा। देवरजी। हा। हा, चालू विषय पर। पारुबाई गंपू चव्हाण चालू भजने करता 21 रुपया दिनेस। धन्यवाद। हा, देवरजी, तार भाई मात्र जतारी छू। शाबास। मानरो कोनी तू तरी क। वाह। नानक्या भाईन की नानक्या भाईन। हा। नानक्या भाईन केला तू तरी क। वाह। बिभीषण केरो रावणे नना। वो पडन क्यो याडियो, बारक्या भिया। हा। बारक्या सो भाई जान क्यो। क्यो। भिया। हाव। हाई जे कररो छी जको बेकार छ। वा, वा। हा। अन तमने म केन जाऊ छु। हा। तम तरा करो मत। सासू बोडी सोबत तरा करो मत। वा, वा। पगु पडन का केरो छु, मन पिसाळो कतरा कोनी काटो। वा, वा। हा। एक घरेम जर आचो रियर हेणो नी, हा, तो बोडीन तो पण बेटी समज बा। वा। म हानू कर्याळ, म यू कर्याळ, म धण्याणी किदी, वर काई छ, काले नाही छ, पण कतरी मन शिकारी छ। वा, वा। आता कोनी, पण बक्कळ जागे सासू केरी छ। वा, वा। जर वो कतल लकस मालूम छ। हमने 10 रुपया, 20 रुपया लान देरेच काई। होय। डायरी लकन। हा। डायरी लकन जो वो लकच कळ जे करा, नवलेरी रजन। वा। नवलेरी रजन, तारी याडी कोनी शिकाई काई? तू आज शेतरा आज शिकाई। जन वो कतल लकच कळज। वा। अन 9 महिना 9 दन पेटेम घाली, नऊ नळ दूध फ्राय करन तम नटरीच बायलर कुकडी। हा। मारो वाघ काई एकत्री सामलच काई। वा। मारो वाघ अतरा समाळी सुमळा योरो सामलच काई। शाबास। मारो वाघ। हा। मतदान रचा। फार्म भरे। हा भाई। तमार वाघेन घट्टी पिसजू पिसनाकच घरे मु। वा रे वा। अन वो हाव के दिनो, वचन देनो की तमार बरोबर फार्म नाकच। शाबास। पण तन कच येरो सामलच काई, मारो वाघ मापर मतदान करी आलो छ। हा। मज ये घरे कर भरण रियाव चुकडी ची मालकन। वा। तमार छोरा मतदान ववडी करे छ, तर माता कदाची बेसो छ। शाबास। अरे, ये मन काई मालम असो निकळी कर। रांड्या बापडीरो सांभळ, रांड्या हानू हेगो। सरपंच हेजा जन खुर्ची मळच बापू। हा। हमार साम, तमार साम सरपंच हेगो की खुर्ची। वा। हा, बस खुर्ची केन जावच? केन? वो बोडी ना। हा। जर ये घरे माईती काढ दस तमने पत्रे शेडे मा। वा। शेडे में सदन पामणी आव, भेने आव, तांडे मारी आव, जन तम बस। काई बांध मेलीच। टायर फडशी काई काई बांधी पेटेन कोनी खादी पण असो किती कुहिंडरीच, कुहिंडरीच कच। को जारीच कच माई। जावा कोनी काई। वो घरेर मालकणच। आवा। तोन घरेन सुधर येर हेणो। एकांदी गुंटा लियाळ हेती याडियो लोमत। एकांदी एकर लियाळ हेती बोडी बेटा सारू लोमत। वा। ये मुंडेती आचो बोलो, चावळ रांदो छो नी। भंगोनी मा, कलाई मा रांदो छो। हा। हानू हात घालो छो बाई मम। कोनी। उचेरे चावळेन पकडन देखो छो। वा। एका बोडीन बेटान देख लेरो। वा। फजिती हिये। हा। छेनी, करण रावणेन बारक्या भाईजान बिभीषण क्यो भिया, हाई जे करोची बेला छ, 80,000 मन भोजाई छ, हाई लियायची राम प्रभुर सीता, वा। एकली छ रे। अन वन कसे लाय, वन मेलन आजो, जन मोटो भाई काई किदो बारक्या भाईन। हा। हानू लगडा पिटो हाते। लट्टा माते पर पकडन छातीम लात मारो। वा। बारक्या भाई। हा। वचका करा करो मालम छेनी। काई? फुटो पिसान उठो भाई येळे उतेर वच। सही। अरे वो भाई छ रे। हा। लट्टा पकडन छातीम लात मारो। वा। जन पर भाई कराई हो। हा। तमार घरे म पिसा, सोनो, चांदी काई मालम चाय वाले चोर। हा, हा, हा। निघाली हो, काई मालम? ठीक। चिंदी चांदीन गोकन कधीतरी मिली मिलाई रोचो। हा, हा। अन तम जन शेजानी मालम रच। वा। पाळत्या रच। जन डायरेक्ट चोरी होच। शाबास। कारण तमार हा, हा। डायरेक्ट घरेम चोरी होच। हा। राम रावणेर इदे लागो। लागो। जन स्वतः एके मालकेर चाल बाईन मालम रचन, बाईर चाल मालकेन मालम रच। वा। कारण दी नाम गुप्ती र। शाबास। अन वो नाम फक्त मंडलधारीन मालम र। ये सुट्टीमच मरण हेतो रावणेरो। वा। या ते सुट्टी। अन सुट्टी मरण जर केन मालम? फक्त मंडलधारीन। अन वीस सामळेनी करन केन केवू लागो? हा। बिभीषणेन। शाबास। तिसरेन मालम हेगो, तीन जणा हेगे। वा। तीन जणान मालम, भजन भाईन मालम हेगो, ये भाई कन कतरा को धन छ, वा। ये भाई रो के मरण छ। बस राम रावणेर इदे लागो, कई बाण दिनो राम छोडान। हा। रावण गदगद हस, मुंडी तुटन जुटत गेला फडीर नाही। जुट। पण जन बिभीषण जान रामेर कान पकडो, वा। मातो पकडन ओम कियो। येन मत मार, येती मरच काई। हा। आताच धैर्य हांडी। यम बाण छोड कला पण भडक कोस पडस। वा। सांभळो राम। अन दिनो रावणेर मिठूबा पकडतानी बेंबीन बाण छोडन धरती हाती आवडा भाई धरणीन पडो, धरणीन पडो। जन बिभीषण धासन माते पर वर वटातानी पगे वर गोडे पर मातो लिदो। वा। मुंडे फात फेरो या। घरेती हाई वच, कारण तम से सासू सासू छो, बोडी छेनी या बात। वा, वा। जेन बोडी कोनती आई जकोण कचकान हासरी छो, मन मालम छ। बोडी कोनी आई जकोण हासरी याडी ये, येर नाई याडी छा काई, हम तो याडी बेटी नाई दिया। हमार आता याडी बेटी नाई हेती, इचुर नाई, इचुर तडक कमी छ। पण जे इंगळी कच नी इंगळी, इंगळीरोच तडाको छ बोडीरो। वा। जना मार काकी मन क भाया, तमार नाई याडी छा काई हम, याडी ये मार बोडी तक्रार कती कोनी जायदा। अन अब रातेर 12 वाजता आळी आळी दासरी। काई करू? बालुशाही कर री, गुलाब जामुन कर री, भाया, तळन माई खारी रे, कवाड़ खारी। मग तो बेटी नाई समाया येती। बोडी छू, करन पगु पडन केरो छू, बोडीरी वाते फक्त शेजाणीन को मत। वा। तमार बोडीरी वाते शेजाणीन को मत या। अन शेजाणीन वात के दिनी। 8 दाडेमा जिमिनेम बी पेरो जको हुगच नी। 8 दाडेमा झाड बेसे डब्बेम पाणी ले जाव जको उपटी पेट्रोल जाव बस। अन शेजाणीन जे कच जको बोडी फ्लेक्शन काढन रचू। जना बोडी बाहेर निकळे, जन शेजाणी नाई झाडाई तर बरोबर डबल येन फस जावस। बा। बाई, दो चार दाडे के बाई, काई तार सासू तारो घराणो करी याडी, तू चिकरन घरी आमची याडी, मन, जन बोडी पूछत, आजी काई काई केलती, आजी काई काई, याडी, अत्राच केलती, मग कशेन काई, याडी मार नाम क मत, कियर तो पूरो काई लगाडतस, अन मार नाम ल मत, सासू बोडी वोवडीती होटो आई, घरेम भडका वच, करन पगु पडन केरो छू, सोतारी बोडीन शेराव, पाणी मत दे दो। तमेन चा मत दे दो, बाटी मत दे दो, पण टांडेम सरकीनी, तम एकच कियो। काई बोडी मळी बाई, सामकाच समार घरी माहित। पाणी दच, चा दच, बाट, न देवाळी वात करो छू मा। शे दच बाई, अन दुसरो छोरा कुंवारो रेगोच काई, वनई वस मळेन छे। सेवा भायारो भंडारो। वा। जन ये वाते होटो सासू समाव हो, वाळ हानू मारू करच काई, वाळ हानूही मारच, जन होटो, जन।